लगता है, काला अपन पार्ट में लगाई हो। ये फ्रूट मार्ट। दे, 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 दे। अबे, मोबाइल। बात कैसे करा था? अरे बाप रे। राबड़ा। चाय के राबड़ा। जीभ के राबड़ा है। जीभ के राबड़ा का चाय में डला के। गैस के सर्विस सेंटर में आ रहे हैं। ये दे, बढ़िया फोकट के चाय मिल गए। का फोकट के साला, इतना दिन गाड़ी तो का हो गए, अभी तक के साला सर्विस करके नहीं दे, पार्ट्स नहीं आए, वो नहीं आए। आज वो हम साला गाड़ी नहीं छोड़ सकन, कहाँ तो देखे, जेकरे ठोका है। अउ चला दे इसने। हाँ, वो इसने तेकरे सेती तो मैं पूछा, चाय देख दिस तब बिस्कुट उस्कुट नहीं है। बिस्कुट वुस्कुट नहीं है। तो कितना टाइम लगी नहीं जाना। आज भी पार्ट्स नहीं आए कहाँ से। साड़ी है, मटक गई इस होंठ में। राबड़ा। चाय के राबड़ा। जीभ के राबड़ा है। जीभ के राबड़ा का चाय में डला के। वैसे तो मैं चाय पियो नहीं, जानबूझ के पिया। का बात? सारा मन 5 रुपये बचा देती। हाँ। कंपनी डाल ले आते हैं। तो क्या फायदा होता है? एक तो साला सर्विस देत नहीं है अच्छा, कम से कम चाय लाती तभी तो। ते कहे थी धर ले महू, चाय नहीं पियो मैं। लेकिन बने बना। बने बना है। बढ़िया। गरम है यार, लेकिन। चर्रा नहीं है, मीठे। मीठे। वो तो दिखा दे, नीचे मत आओ, सर्विस करा के का दे। हाँ, यहाँ ये टीवीएस के सर्विस सेंटर में मत आओ कभी सर्विस कराए। वाला है पेट्रोल पंप के बाजू में, साइड। साई, साई टीवीएस। साई टीवीएस, ये पेट्रोल पंप के पास है। गाड़ी ठोका एक महीना हो गया, लागे रिश्ता मन मिटा के साले सबूत कुछ दे नहीं सकी। हाँ यार। अभी तक गाड़ी उसने ठोका है साला। हाँ, बहुत बेकार सर्विस है यहाँ। अतका बड़े सर्विस सेंटर में आया है साला, का करते हैं, टेक्नीशियन नहीं है कभी। झक मारे बर खोले शोरूम ला। वो कहाँ में? बंद कर दो तो कल साला। सर्विस सेंटर के बारे में जो बोलत रहे, वहाँ के एक झन मेंबर ह सुनत रहिसे। अब कहीं होही त अबे। एकरे गाड़ी जाही, हमन ला का करना। अबे सुन रहिसे सारा, जाके अंदर में कह देता, वो जो तीन झन लंदा रहिसे, तेकर ला मत बनाओ गाड़ी ला भी, हो, आओ होल्ड कर दो, ऐसे की के। हम ऐसी कैसी हो जाएगी इसकी कंपनी की, क्या बताऊं मैं? भाई, लेकिन अब तो चाय पीना रही ना, नीचे आबे बस, गाड़ी देखना है इसे ही। हाँ। अब बड़े दिन हो गए बना, बन जा रही तो बोल आ जावे। हाँ, चाय मिली। चाय मिली कम से कम। फ्री में। चाय मिली। बची तो 5-10 रुपये। कहूँ मला चाय पीना रही। फ्री में जा, जा, पीछा नहीं। कहूँ मला चाय पीना रही, नीचे आ जाओ। नीचे आबे, थोड़ा गाड़ी देख तो कहीं नहीं रही तो बोले। हाँ। चाय पिए के बहाने। अब जे दिन नहीं मिली चाय, ते दिन कह दूँ सर्विस अच्छा नहीं है कि। देखो दादा, इतना पता क्या है। फोकट, फोकट आया ना यार। साला तो कहा तो चल ना बे, आधा घंटा फोने में लग मैनेजर है, कल लंच में गए। काम के? लंच में गए भाई, तो गलत गलत। सारा पार्टी नहीं आया, कहाँ तक गला, अपन पार्टी लगाई हो भाई। ये फ्रूट मार्केट रख के बात कर लो भाई, तुमन आपसे लगा के इतने काबर डिले होते? एक महीना हो गया साले, पूरा जॉब वॉब में जाए बर तकलीफ होते, चलाए बर भाई। जान अपने बात का सुना। नहीं, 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 पर्सनल हो जी। कौन से नंबर है? चल ना, माचिस बार ना। का किस रे? हो गए? माचिस बार ना, माचिस। 78। माचिस वाचिस नहीं है, बस बड़े बड़े। बम फोड़ना है ना, बड़े वाला। हाँ, बम। फोड़ना है कि नहीं बता? हाँ, बम का। माचिस बस ला, वो दे, ते बड़ ट्रक खड़े है बम। ओला नहीं फूटना है भाई, ओला कबर बम। काम तो नहीं होइस, लेकिन वो गाड़ी लाए बर के अंदर में छोड़ दे सुमन गाड़ी तेला। लेकिन साला कैसन देर हो गए गाड़ी लाने बर बस तो के। का करत हस? का करत हस? कुछ नहीं, बाद में बता। मोरे काम करत वैसे हो। डबल जानबूझ के। कामे का है? कुछ काम नहीं करना, काम है। हाँ। कुछ करके भी ना देखो। नहीं, कभी कुछ ना करके देखो। Eat five star, do nothing। ऐसे नहीं बोलना चाहूँ, लेकिन ईट फाइव स्टार मत का भाई, खाए हुए मन लाग। सारा अभी चाय पी रहे हैं, तब वो एकदम चाय चप चप लागत। ठीक ठाक रही चाय। रोज आप जब भी पीना रही, भौजी ले चाय बना के। भौजी बनाए रही है? भौजी बनाए रही है? नहीं, नहीं। वही दावत है हीरो। पार्ट वार्ट नहीं लगाई अब। पूरे पार्ट लगे ली साले। वही दावत है। आ बेटा, आ रे, आ। माहौल बाल कटाए बर जाना है, बड़े बड़े हो गए साला। सारे देख ना, इस नंबर प्लेट ला चेंज नहीं करवाए है इसने, हमारे मन के करवाओ, करवाओ, नहीं चालान काट देबो। बस। उसने कर दे बस। फोटो खींच के लेगो का? ये ले पकड़ लेबे पुलिस, पैसा लूट लेबे। आधा देबे। हाँ। 10 दे देबे, 100 लूटबे का। घर जाथन। कहाँ घर जाथन ना? घर जाथन ना? घर जाबो घलो। हाँ। घर, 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 घर। के बज गए? यसुल फोन लगा के देखा न का घर लेके जाबो। बोला? हाँ। लेके जाथन। कॉल लगा के देखा। सुनबे? लगा। ए दे, अइसने बकर कर करके चलाथे, देखा हे दी चाटथे अउ घूमत हे टीवीएस के सर्विस सेंटर में। अपन गलती करके आए, हमेशा में हमन पिरातन भाई। थोड़ी में रख ले साले गोड़ ला। पुलिस का रेट हो गया। ए, वो अविनाश है। अभी मोर संग दे दे। हाँ। चल दे, सीधा देख के। वो सर्विस सेंटर के चक्कर में काट। अब आना बे, अब आ। चलो। गनगना मत भाई, डर लागथे। ये तो यार काम हो गया, बोल करा लागत है। कौन है? कहाँ, कहाँ है? कामा कथे इसने? कौन है वो साला वायरल है, फोकट फोकट के कहानी में भी कर। हाँ, ठीक ठाक है ना? हाँ। हाँ, हाँ। कुछ भी वायरल हो सकते साले यार। हमारे मन को छोड़। हाँ, मतलब हमन मेहनत करबो ना तो बिल्कुल भी नहीं जाए। जैसे अदर कचरा डाल देबो ना, ततना व्यू जाते साला 5 लाख कर देते। हाँ। अदर कचरा काम तो आए नहीं, लेकिन कहाँ करबे? आ गेन घर। कहाँ? ए, नहीं, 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 आगू तो एक कन, एक कन। आगे मत कन यार, बचे था। तो भाई, आगे, आगे भाई। नहीं, अभी आबो, आए नहीं है। अभी पहुँचे पर 10 मीटर दूर है। ए, अभी पहुँचे। We are in the house, baby. कटी, कटी house, baby. बन गया ना तोर गाड़ी है? बन गया एकदम चकाचक। कंगारू उछले असन, कंगारू उछले असन कथे। ये दे आके मर गे। नहावन काटी जाए। हैं? नहावन काटी। दे पहले मोबाइल ला दे। अबे, मोबाइल। बात कैसे करत हवा? अरे बाप रे। हो गया लइका। हाँ, ए दे होए, ए दे होए, ए दे होए। वाह। ये अरे ये।